श्रीदुर्गास्तोत्रम्। महादेव उवाच। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं ब्रह्म ब्रह्मादिदेवानां अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुस्त्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयो परं ब्रह्म परं त्वं ब्रीभीषि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मृत्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्रदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सस्रङ्गाधिदेवी त्वं नाम्रा चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदंसां सकल्या सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्कुरूपिणी व्रहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी श्रुत्वं दया त्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्त्वं च क्षमास्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्ति कान्तिस्त्वं कान्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां च जानाति कञ्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणत्रस्तो महेश्वरी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं ब्रह्म ब्रह्मादिदेवानां अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुस्त्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयो परं ब्रह्म परं त्वं ब्रीभीषि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मृत्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्रदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या
वृन्दावनविनोदनी सस्रङ्गाधिदेवी त्वं नाम्रा चित्रावलीति च दक्षकन्या कुत्र कल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदंसां सां सकल्या सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्कुरूपिणी व्रहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी श्रुत्वं दया त्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्त्वं च क्षमास्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्ति कान्तिस्त्वं कान्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां च जानाति कञ्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणत्रस्तो महेश्वरी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं ब्रह्म ब्रह्मादिदेवानां अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुस्त्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयो परं ब्रह्म परं त्वं ब्रीभीषि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मृत्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्रदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदनी सस्रङ्गाधिदेवी त्वं नाम्रा चित्रावलीति च दक्षकन्या कुत्र कल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदंसां सां सकल्या सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्कुरूपिणी व्रहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी श्रुत्वं दया त्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्त्वं च क्षमास्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्ति कान्तिस्त्वं कान्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां च जानाति कञ्चन
सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणत्रस्तो महेश्वरी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं ब्रह्म ब्रह्मादिदेवानां अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुस्त्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयो परं ब्रह्म परं त्वं ब्रीभीषि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मृत्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्रदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सशृङ्गाधिदेवी त्वं नाम्रा चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदंसां सकल्या सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्कुरूपिणी व्रहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी श्रुत्वं दया त्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्त्वं च क्षमास्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्ति कान्तिस्त्वं कान्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां च जानाति कञ्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणत्रस्तो महेश्वरी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं ब्रह्म ब्रह्मादिदेवानां अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुस्त्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयो परं ब्रह्म परं त्वं ब्रीभीषि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मृत्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्रदेवी त्वं
ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सस्रङ्गाधिदेवी त्वं नाम्रा चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदंसां सकल्या सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्कुरूपिणी व्रहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी श्रुत्वं दया त्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्त्वं च क्षमास्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्ति कान्तिस्त्वं कान्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वां च जानाति कञ्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणत्रस्तो महेश्वरी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं ब्रह्मादिदेवानां अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुस्त्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयो परं ब्रह्म परं त्वं ब्रीभीषि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मृत्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्रदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सस्रङ्गाधिदेवी त्वं नाम्रा चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदंसां सकल्या सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्कुरूपिणी व्रहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी श्रुत्वं दया त्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्त्वं च क्षमास्वयं
शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्ति कान्तिस्त्वं कान्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां च जानाति कञ्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणत्रस्तो महेश्वरी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं ब्रह्म ब्रह्मादिदेवानां अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुस्त्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयो परं ब्रह्म परं त्वं ब्रीभीषि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी मृत्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीपाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्रदेवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सशृङ्गाधिदेवी त्वं नाम्रा चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदं सां सकल्या सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्कुरूपिणी व्रहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी श्रुत्वं दया त्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्त्वं च क्षमास्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्ति कान्तिस्त्वं कान्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां च जानाति कञ्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणत्रस्तो महेश्वरी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं ब्रह्म ब्रह्मादिदेवानां अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुस्त्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयो परं ब्रह्म परं त्वं ब्रीभीषि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मीः सर्वसम्पत्स्वरूपिणी
मृत्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गे सुस्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मी पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्र देवी त्वं ब्रह्मणस्य सरस्वती प्राणानामधिदेवी त्वं कृष्णस्य परात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदनी सस्रङ्गाधिदेवी त्वं नाम्रा चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वाहा स्वधा सती त्वदंसां सकल्या सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं सृष्टा चाङ्कुरूपिणी व्रहो च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजः स्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टो सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी श्रुत्वं दया त्वं निन्द्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धास्त्वं च क्षमास्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्ति कान्तिस्त्वं कान्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां च जानाति कञ्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न शक्तः सुरेश्वरी वेदा न शक्तः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णुः सनातनः किं स्तोमि पञ्चवक्त्रस्तु रणत्रस्तो महेश्वरी कृपां कुरु महामाये मम शत्रुक्षयं कुरु। इति श्री ब्रह्मवैवर्ते महापुराणे श्रीकृष्णजन्मखण्डे नारद-नारायण संवादे 88तमो अध्याये महादेवकृतं श्रीदुर्गास्तोत्रम् श्रीदुर्गादेव्यार्पणमस्तु। ओं श्रीदुर्गादेव्यै नमः।